म्यूजिक डायरेक्टर डीजे नीतीश कहल रही हम बाजारे छठ पूजा माई करता रे पूजा माई करता रे कहल रही हम बाजारे छठ पूजा माई करता रे सारा पूजा के सामान संग सुपलियापन सारा पूजा के सामान संग सुपलियापन रह के राग झुंडा सखी लेके आयल रहे हीरो हुंडा सखी दौरा लेके भागल एगो गुंडा सखी लेके आयल रहे हीरो हुंडा सखी दौरा लेके भागल एगो गुंडा सखी डीजे नीतीश डीजे नीतीश दौरा लेके भागल एगो गुंडा सखी मंगुरा नवादा दौरा लेके भागल एगो गुंडा सखी कैसे दिलाई छठ माई के अरग हो डर कर करता बे धक धक हो एको न रुपया बाटे ये सखी जियती जी दैया होई नरक हो जी दैया होई नरक कैसे दिलाई छठ माई के अरग हो डर कर करता बे धक धक हो एको न रुपया बाटे ये सखी जी दैया होई नरक होई नरक हो लेटर का के फिर आइल हमारा गिरी लेटर का के फिर आइल हमारा गिरी उतर है मछ मुंडा सखी लेके आइल रहे हीरो हुंडा सखी दौरा लेके भागल एगो गुंडा सखी लेके आइल रहे हीरो हुंडा सखी दौरा लेके भागल एगो गुंडा सखी डीजे नीतीश डीजे नीतीश दौरा लेके भागल एगो गुंडा सखी मंगुरा नवादा दौरा लेके भागल एगो गुंडा सखी घर न बारे दीपक रवि रंजन लीला भइल बाते हो गइल गंजन संगम सोनू और बारे चंदन कैसे करब छठी माई के अभिनंदन कैसे करब छठी माई के अभिनंदन घर न बारे दीपक रवि रंजन लीला भइल बाटे हो गइल गंजन संगम सोनू और बारे चंदन कैसे करब छठी माई के अभिनंदन से करब छठी माई के अभिनंदन पता कनी चारू ओर तब मिलल नहीं चोर पता कनी चारू ओर तब मिलल नहीं चोर खगड़िया में पूरा ढूंढा सखी लेके आयल रहे हीरो हुंडा सखी दौरा लेके भागल एगो गुंडा सखी लेके आयल रहे